भौजी के भेलई जोरे ललनवा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे अमितवा, कुछ घर उड़ के ऐसा खबर बता कि मिजाज खुश हो जाते रे। ऐसन खबर सुनैबौ हो भैया। अरे हाँ रे कुआ अमित भाई, कैसन खबर से सुनाई मेरे, कैसन सुनाई में की होता है? खुशी के मारे नचमी हो। अरे हाँ रे अमित भाई, कैसन खबर है रे जो सुन के हम नाचे लगबे रे? बताओ ना रे, बर्दाश्त नहीं हो रहा। भौजी के भेलई जोरे ललनवा, एगो गणेश एगो लक्ष्मी हो। अरे हाँ रे अमित भाई, सही बात है कि रे, लेकिन तोरा पर विश्वास नहीं हो रहा, की करिए, तोरा पर विश्वास ही नहीं हो, झूठ बोल रानी। अजी भैया, हमरा पर तोरा आइ तक विश्वास होलो? अजी तोरा तो कहियो विश्वासे न होबो को, ला मैया से बात कर ला। अरे हाँ रे अमित भाई, तोरा पर ठीक है विश्वास नहीं हो रहा तो ठीक हो, मैया के बात करबो। हाँ बेटा, ठीक ही न रे। अगे हाँ गे मैया, हम ठीक है ही गे, लेकिन ई बताओ कि अमित बाजे बोल रहा उ बतिया सही है की गे? अरे सही हौ रे, एगो बेटा एगो बेटी भेलौ। अगे हाँ गे मैया, ई तो बड़ी खुशी के बात है कि हमरा लड़का और लड़की होला। अच्छा ई बताओ कि छठिहारी कहिया है बउआ के? 5 दिन के बाद रे बेटा, बउआ के हो तो छठियारी रे। हाँ गे मैया, 5 दिन के बाद छठिहारी हो तो हम आबो हियो। तरे अमित भाई, गांव भर में मिठाइया बांट दे रे। तू ही मिठाइया बटमी हो। अरे ठीक है रे अमित भाई, हम छठिहरिया में अबे तो हम ये गाँव भर में मिठाइया बांटबे, कोई बात नहीं है भाई। अब हो भैया लो, तोहनी सबन टुकुर टुकुर की देख रहो? 5 दिन के बाद बेटा बेटी के छठिहारी है, तहु सब आ जइहा भोज खाए ले भैया लोग।